आपसे एकर बारे में बात करे ल चाहत हूँ कि आप का चाहत हव अपन जीवन से, अउ जे भी चाहत हव, ओला प्राप्त करे बर का करे ल होही। आप उहाँ ले जिहाँ हव, कैसे पहुँच सकथव, जिहाँ आप होए ल चाहत हव। मैं चाहत हूँ मोर संगी सोचो, का आपके कोनो सपना हवय? बच्चा मन बर, घर बर, अपन बिहाव अउ अपन दौलत के बारे में का आपका कोनो आशा हवय? का कोनो चीज के प्रतीक्षा करथव? आशा संग का आपके कोनो उद्देश्य हवय? कोनो योजना? कोनो दर्शन हवय? हमन ला एक लक्ष्य डहार बढ़ते रहना चाही, लगातार बढ़ते रहना चाही। परमेश्वर हमन ला तेकर सेती नहीं बनाइस कि हमन निष्क्रिय रहन या हमन केवल थमे रहन। हमर म कुछु हवय, जेला कुछु प्राप्त करत रहेल चाही। परमेश्वर के हमर में जे अंश हवय, ओला हमेशा बहे जाए के जरूरत होथे। अब तक कतको झन समझ ले हवय कि परमेश्वर हमेशा गतिशील होथे। आमीन। तेकर सेती यदि आपके जीवन रूपी गाड़ी पार्क होए हवय, तो ओला दोबारा गति म लाए के जरूरत हवय, अउ यदि उल्टी दिशा में जावत हे, तो आप ला जीवन में से वो गियर निकाल के फेंक देना, उल्टी दिशा में झन चलाओ। आप म विपरीत दिशा में जाए के इच्छा नहीं होएल चाही अपन जीवन में। चलो बढ़त हव। नीति वचन 29:18 के अनुसार भविष्य के कल्पना के बिना लोग मन मर जाथे। आप ला कोनो आशा ना हवय, यदि आप कोनो चीज के प्रतीक्षा नहीं करथव, तो आप निराश होथव। बाइबल में कहे गे हे, स्थगित करे गे आशा दिल ला बीमार करथे। सबले बुरा अवस्था जेमे आप हो सकथव, ओ हे महसूस करना कि जीवन निराशामय हवय, बिना छोर सिर वाले कबर जइसने, जेकर से बाहर निकले के रद्दा ना होवे। आप बड़ निराश होत हव, आपके कोनो योजना, कोनो विचार, भविष्य के कोनो कल्पना नहीं होथे, कोनो दिखाई नहीं देथे, इस समय होवत हे जो। आप कहते, "काश परमेश्वर मोला एक सपना देतिस, काश मोला भविष्य के योजना देतिस।" आप ला इच्छा के नहीं, दृढ़ता के जरूरत होथे। एक सपना देखव, भविष्य के कल्पना करव, अपन आँखी बंद करके ओकर से बने कुछ देखव, जे आप ला प्राप्त हवय। अपन बाइबल पढ़व, फेर कहो, "ई मोर बर हवय, ई कोनो दूसर बर नहीं, मोर बर हवय।" ई विश्वास के बने लड़ाई लड़े ल कहे गे हे एमा। ए पका आम जैसे अपन आप आप पर नहीं टपकही। आप ला निश्चय करना है कि यदि कोनो उ जीवन प्राप्त कर सकथे, जे हमन ला देवाए बर यीशु मरिस, त मैं उ होहूं जे उ प्राप्त करही। आप लोग बोलना त शुरू करो, देखो का होत हे। आप लोग लड़े वाले जैसे नहीं सुनाई देवत हो। अब्बड़ झन लोग मन निष्क्रियता ले प्रतीक्षा करथे, ई देखे बर काय होए वाले हवय। अब पौलुस ह कहे रिहिस, फिलिप्पिया 4:11-13 म, कि ओ ह सीखे रिहिस कि कइसे संतुष्ट रहना हवय। सो हमन कइसे संतुलन बनाएन ई संतोख अउ प्राप्त करे में? हमन ला एकर सही मतलब समझना चाही भाई। यदि विस्तारित बाइबल पढ़हू, त देखहू कि पौलुस ह असल में कहे रिहिस, "मैं ह संतोष करे ल सीख गे हवं, मैं अतेक संतुष्ट हंव कि विचलित नइं होथंव, चाहे मैं जे भी अवस्था में होवंव।" दूसर शब्द में, ऊ कभो परिस्थिति के बारे में परेशान नइं होत रिहिस। वो हमेशा ओकर प्रतीक्षा करत रिहिस, जिहां ऊ हो सकत रिहिस। कतेक झन समझथे? ये कुछ-कुछ अपन मंजिल के रद्दा में अपन वर्तमान के आनंद ले सीखे जइसने हवय। अपन सफर के दौरान संतुष्ट रहना सीखे जइसे हवय। मोर घलो बड़े सपना भविष्य के कल्पना रिहिस, मोला संतुष्ट रहना अउ अपन मंजिल के रद्दा में परिस्थिति ला आनंद उठाए वाला हिस्सा समझ नहीं आत रिहिस। तेकर सेती मैं जीवन के बड़ साल उ अपन भविष्य के कल्पना ले तड़पते हुए गुजारे हूँ, जे परमेश्वर ह मोर दिल में डाले रिहिस। काबर कि मैं छोट शुरुआत ले नफरत करे के बारे में नहीं समझत रहेंव, जेकर बारे में मोला अब सिखाए के सौभाग्य मिले हवय, अउ ई कि कइसे हमन ला कदर करे ल चाही उ चीज के जे हमर करा हवय। जब कोनो सफर कर लेथे, त ओकर से सफर के बारे में सुने में समझदारी होथे। तेकर सेती बाइबल हमन ला बुजुर्ग मन के सुने ला कहिथे। मैं नहीं समझथंव कि मैं बड़ बुजुर्ग हो गे हवं, फेर मोला दुनिया में आए कुछु बरस हो गे हवय, अउ मैं ह बड़ बात सहन करे हवं, अउ मैं बहुत समय ले वचन सिखात हवं, अउ मैं जानत हवं कि आप अपन जीवन म महान काम कर सकथव, अउ आप बड़ खुश घलो रह सकथव। उ सफर के हर एक चरण म परमेश्वर ह हमन ला उबाऊ एक रद्दा बर नइं बनाइस। ओ हमन ला एक फालतू रद्दा बर नइं बनाइस। आमीन। आज मेंह अपन बर कुछू करेंव, जे बड़ विचित्र रहिस। मोर विचार ले हमन ला कम से कम सप्ताह में एक घांव एक विचित्र काम करेल चाही, हवय ना? मतलब, सचमुच अपन दायरा से निकल के कुछू करेल चाही। मैं सच कहथंव, उ अतेक चकित करे वाले रिहिस कि मोर मेज म सब्बो झन अइसे हो गिस। मैं एकर बारे में बड़ सतर्क हवंव कि मैं का खाथंव। मैं ज्यादा नइं खाथंव, तेकर सेती चाहत हंव मोला वो बने लगे, जे मैं खाहूं, वो मोला बने भोजन पसंद हवय, तेकर सेती हमन गेन एक बढ़िया होटल म आज। इस शहर का वो का नाम रिहिस? हाँ, पोस्ट ओक ग्रिल, बहुत बढ़िया रेस्टोरेंट रहिस, बहुत बने। सो हमन उहाँ गेन, अउ आप जानते हो, यदि हमन पहिले कोनो जगह में नहीं गए हैं, तो सचमुच कुछ नहीं जाने होता, तो हमन पूछे कि का है, का बने है, का सूप बढ़िया है, कौन सा सूप बढ़िया है, कौन सा खाना बढ़िया है। वो वेटर सचमुच मैत्रीपूर्ण रहिस, ओला उहाँ 15 बरस हो गे रहिस, ओ मोला कुछ चीज के बारे में बतात रहिस, मैं ओकर से मछली के बारे में पूछत रहे। वो कहिस, "आप मोला चकित करे बर काबर नहीं देथो?" अब ई अइसने बात हवे, जेमे मोला जिंदगी म कभो भी हामी नइं भरना रहिस। फिर मैं ह कहेंव, "आप अइसने काबर नइं करथो? मोला बड़ मजा आही मोर संग बइठे लोग मन।" ओमन ला बहुत हैरानी लगिस, हैं, मैं अभी भी नइं जानत रहूं मैं काबर करेंव। फेर शब्द मोर बर जरूरी रिहिस, अपन दायरा ले बाहिर निकल के आजमाना, कुछ रोज ले अलग। आमीन। मोर बर ई खतरनाक हो सकत रहिस, काबर कि मोर उ दिन के भोजन बर्बाद कर सकत रहिस, भई। आमीन। हमन ला उबाऊ एक रस्ता बर नइं बनाए गे हवय, यदि अउ कुछु नइं, तो कम से कम एक अलग रद्दा ले काम में जाओ। मोर बेटी गईस एक अपन बाल ला अलग स्टाइल करे बर, उहाँ टूरी रहिस, "जइसने इच्छा होवे वइसने कर दे," कहिस। वो दोबारा नहीं कही अब। चलो, अब आगे बढ़थन। जब आपके सचमुच भविष्य के कोनो योजना, कोनो सपना, आप ला ओला अपन सामने रखेल होही। काबर कि यदि आप नहीं रखू, जीवन ओला चूस लेही। कतेक झन जानथे कि सचमुच आसान हवय जीवन म गवा देना अपन सपना ला, भविष्य के कल्पना ला, अपन आशा ला, योजना अउ उद्देश्य ला, अउ सोचना, मोला अउ बहुत से बात के चिंता करना हवय। मैं चाहत हूँ हमन एक वचन ला देखेन, जेकर से हमन शायद परिचित हवय, फेर बड़ बने होथे फेर से देखना। ये हबकूक 2:1 ले 3 बात होवत हे। उ दर्शन ला रखे के हमेशा अपन सामने, जे परमेश्वर हमन ला जीवन म देथे। ओ, मैं जानथों, मैं बड़ अविवेकी रहेंव, जे मैं ह परमेश्वर से ये तरह ले गोठियाथों, मैं अपन विचार ऊपर खड़ा रहूं अउ गुम्मद ऊपर चढ़ के ठहरे रहूं अउ ताकते रहूं कि मोर से उ का कही, अउ मैं अपन दे होए उलाहना के विषय ओकर विचार प्रस्तुत करे के माध्यम होए के कारण का उत्तर देवंव। हबकूक निडरता ले शिकायत करत रहिस, जैसे कुछु नहीं होवत हे। मैं ह अब यहाँ से उब गए हूँ, मैं ह थक गए हूँ, मोर संग कभू कुछ भला नहीं होही। का ई सप्ताह कोनो ह ऐसे शिकायत करे हवे, "परमेश्वर, मोला बने खबर के जरूरत हवे, मोला बने खबर दव परमेश्वर"? आमीन। मैं शुभ समाचार बर प्रार्थना करथों हर समय, मोला शुभ समाचार के जरूरत हवे। बने लगथे जब कोनो मोला ईमेल भेजथे, जैसे शुरू होथे, "एक बने खबर हवय," या कोनो फोन आथे मोर करा, "एक बने खबर हवय।" मोला बुरा खबर वाले बात ना पसंद हवय। यहोवा ह मोर से कहिस, "अब ध्यान देवव, दर्शन के बात लिख देवव, बल्कि पटिया ऊपर साफ-साफ लिख देवव कि दौड़त होए घलोक ओला सहजता ले पढ़े जाए, काबर कि ई दर्शन के बात नियत समय में पूरा होए वाले हवय, बल्कि एकर पूरा होए के समय वेग से आथे। एमे धोखा नइं होही, चाहे एमे विलंब घलोक होवय, त भी ओकर इंतजार करते रहिबे, काबर कि ऊ निश्चित पूरे होही अऊ ओमे देर नइं होही।" ई कोनो बर शुभ समाचार होएल चाही। मैं जानथों कोनो बर होही शुभ समाचार। आमीन। ई साधारण बात हो सकथे, जैसे अपने सपना हो सकथे, अपन वजन कम करना, या हो सकथे अपन घर व्यवस्थित करना, आपके सपना हो सकथे कर्ज ले मुक्त होना, आपके दुनिया में फैले सेवकाई के सपना हो सकथे, आप आराधना के दल म गाना चाह सकथव, अपन बिहाव म सुधार ला सकथव, बिहाव करना चाह सकथव, मोर मतलब ये कुछु भी हो सकथे। हमन ला एला मंच ऊपर कोनो सेवकाई ले सीमित नहीं रखना हे। परमेश्वर चाहथे आप सपना देखो, चाहथे आप योजना बनाओ, अउ ये नहीं चाहथे कि आप जीवन ला अपने सामने अउ दर्शन चुराए देवव। वो नहीं चाहथे आप डर ला अपन सामने अउ दर्शन चुराए देवव। डर एक शैतानी आत्मा हवय। मोर विचार ले डर ही सचमुच हर चीज के जड़ होथे। मोर विचार ले वो अहंकार के जड़ घलोक होथे, लगभग हर पाप म शामिल होथे। डर, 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 डर। बड़ घाव जब कुछ गलत होल होथे, मैं पूछथों, "परमेश्वर, एकर का कारण हवय?" डर, डर। उ नानकुन टूरी जे आज गवाही दे रहिस, मोला विश्वास है, डर के भावना रहिस, जे ह ओर ऊपर हमला करे रहिस, यूं ही हमला करे रहिस। सुरता रखो, जब हमन ऊपर हमला होए, हमन ला ओकर विरोध करेल चाही। ओकर करा कुछ होना चाहे रहिस, जेकर से ओकर विरोध कर सके, जैसे कि बिस्तर से उठ के ये कहना लायक होना कि आज मोर संग कुछ बने होए वाले हवय। ई शैतान ला ओकर औकात दिखाने के बात है। मैं अक्सर ओकर बारे में बोलथों, परमेश्वर मोर से घांव-घांव कहवाथे, अउ तेकर सेती मोला आज फेर एकर बारे में बोले ल पड़ही। ये महत्वपूर्ण हवय कि आप मुंह खोल के जोर से वचन बोलो। बोले म शक्ति होथे भई, अउ स्पष्ट लिखे म घलोक शक्ति होथे। ओह कहिस, "दर्शन के बात लिख देव, पूरा वरन पटिया म साफ-साफ लिख देव कि दौड़त होए भी सहजता ले पढ़ जावे।" ओमन का कहत रहिस? "दर्शन ला अपन सामने रखव, सामने रखव।" मैं ह 32 बरस ले डायरी रखे हवं। मैं ह ओमन ला एक बड़ प्लास्टिक टब म रखे हवं। मोला आश्चर्य होथे, जब मैं अपन शुरू के बरस के डायरी मन ला देखथंव अउ पढ़थंव, उ कुछु बात जेकर बारे म मैं परमेश्वर संग गोठियावत रहेंव, परमेश्वर कइसे मोला ओमे से हर एक में से पार लगाए हवय। बड़ घांव मैं नइ सोचत रहेंव कि मैं ह टिक पाहूं, अउ बने होथे हमर करा विवरण होना ओकर, जेकर से परमेश्वर हमन ला पार लाए हवय। मोला बड़ मयारू हवय, कतक घांव कुछ बड़े पुराने डायरी मन ला निकालना। मोला तब भी ओमे सूचना मिलिस, जब हमन कैंसस सिटी म एक सभा करे वाले रहेन, अउ हमन केवल रेडियो म आत रहेन। मैं परमेश्वर ऊपर विश्वास करत रहूं कि सभा म लोग होवय। मोर मतलब, मोला सुरता हवय, जब मैं अभी भी घलोक परमेश्वर ऊपर विश्वास करत रहूं, कड़ाही अउ पोछा के चिथड़ा अउ ओकर जइसे साधारण चीज बर मोला महसूस होई, परमेश्वर कतका वफादार हवय। तेकर सेती हमन ला उ सब्बो उपलब्धि मन ला लिख ले चाही, आप ला रखेल चाही उ सब्बो महान काम के यादगार किताब, जे परमेश्वर आप बर करथे, काबर कि कठिन समय में आप ओला युद्ध के हथियार जइसे इस्तेमाल कर सकथो। बड़े बने होथे अतीत म जाके उ सब ला याद करना। फेर जोर से बोलो, शब्द रचनात्मक होथे। परमेश्वर ह कहिस, ई पहिली बात मन में से एक हवय, जे बाइबल म दर्ज हवय, अउ परमेश्वर ह कहिस, "उजियारा होवय," उजियारा हो गिस। अउ परमेश्वर कहिस, अउ परमेश्वर ई कहिस, अउ लूका 4 म शैतान ह यीशु से कहिस, अउ उत्पत्ति म सांप ह हव्वा से कहिस, मोर बात सुरता रखव, शैतान के मुंह चलत रहिथे, आप अपन चलाना शुरू करो। मोर मतलब, ओला सही दिशा में चलाना शुरू करो भई। मैं ह कुछ महीना पहिली शैतान के योजना ऊपर एक श्रृंखला करे रहेंव। मोला लागिस हमन ला दोबारा सुरता कराए के जरूरत रहिस कि शैतान जीवित रहिस अउ भुइयां ऊपर फलत फूलत रहिस अउ हमर ओर ऊपर अधिकार हवय। हमन विजय बर नइ लड़थन, हमन विजयी होके लड़थन। फेर हमन ला अपन स्थान ग्रहण करना है, हमन ला ओकर विरुद्ध आवाज उठाना है, ओकर सामना करना है, हमन ला दुष्ट आत्मा के विरोध करना है। हमन ला हताश अउ निराश करेल चाहत हे, हमन ला दुखी अउ उदास करके हमन ला बताना हवय कि हमन कभो अपन जीवन में कुछ भला होत होय नहीं देखबो। ये शैतान के काम है। आप ला लड़ेल होही। 2 तीमुथियुस 1:5-7 म हमन देखथन कि तीमुथियुस घबरा गे रिहिस, फेर ओकर एक कारण रिहिस, ओ पौलुस के अधीन रिहिस। पौलुस जहाँ भी जातिस, ओर ऊपर अत्याचार करे जातिस। कोन नइ डरही यदि परम मितान अइसने होवय भई? आमीन। मोला विश्वास हवे, तीमुथियुस एक जवान प्रचारक रिहिस, ओह सब देखिस जे पौलुस संग होवत रिहिस, अउ सोचे होही, "हे प्रभु, का मैं सचमुच ये करेल चाहत हूँ? मोर मतलब, मैं नइ जानथों, मैं सहन कर सकथों।" पौलुस मया से ओला डांटिस अउ कहिस, "मोला वो विश्वास सुरता है जे तोर दाई ला रिहिस, तोर दाई ला, दाई ददा ला, तोर नानी ला। उ जोश ला जागृत करव, अपन अंदर के प्रतिभा ला जागृत करव, उ अंगार ला, उ लपट ला दोबारा सुलगावव जे बुझाए वाले हवय। काबर कि परमेश्वर ह तोला डर के आत्मा नहीं दे हवय, बल्कि शक्ति अउ मया के अउ एक स्थिर मन दे है।" आमीन। मोर विचार में ई इमारत में कोनो हवय जेला झंझोड़ के फेंकना हवय। उ थकावट ला जो हावी हो गे हवय। आप ला फेर से पुराना स्थिति में जाना है, कहना है, "मैं देखे वाले हवंव अपन सपना ला पूरा होवत होए। परमेश्वर वफादारी के परमेश्वर हवय, उ मोर दुश्मन ला पक्का पराजित करही, उ मोर बदला लीही परमेश्वर। परमेश्वर मोर बदला लीही।" आमीन। इजाजत झन देवव थकावट ला अउ या उमर ला अपन सपना चुराए के। 1 शमूएल 3 के ओर चलथे। पहली दू आयत, अउ उ बालक शमूएल एली के सामने यहोवा के सेवा टहल करत रिहिस, अउ उ दिन यहोवा के वचन दुर्लभ रिहिस अउ दर्शन कम मिलत रिहिस, लोग मन ला ज्यादा दर्शन नहीं होत रिहिस। अउ उ समय ऐसे होइस कि एली ला, जे एक नबी रिहिस, आँखी त धुंधला होए लगे रिहिस अउ ओला न देखाई पड़त रिहिस। जब उ अपन स्थान म लेटे रिहिस, अपन स्थान म लेटे रिहिस। देखव, ये कोनो बुरा बात नहीं लगथे, कोनो मनुष्य लेट काबर नहीं सकथे भाई? आगू आयत 3 म लिखे हवय, "अउ परमेश्वर के दीपक अब तक बुझे नहीं रिहिस, अउ शमूएल यहोवा के मंदिर में, जिहां परमेश्वर के संदूक रिहिस, लेटे रिहिस।" दीपक बुझे नहीं रिहिस, अभी कतका काम करेल बाकी रिहिस, फेर उ पहिली ले लेटे रिहिस। उ थक गे रिहिस, उ उकता गे रिहिस, अपन जोश गवा गे रिहिस। उ दिन में व्यापक रूप ले फैले दर्शन नहीं रिहिस, काबर कि नबी उत्साह जगाए नहीं रखत रिहिस लोग मन में। मैं इहाँ आप में जोश जगाए आए हवं। आमीन। मैं आप करा परमेश्वर की ओर ले आप ला कुछ अइसन बात सुरता दिलाए आए हवं, जे आप जानथव। आप ला ये बताए के कि आप कतेक विस्मयकारी हव, आप कतेक प्रशंसनीय हव, अउ आप कतेक संभावना ले भरे हव, कतेक मौका ले भरे हव। अउ यदि आप चाहू, तो आप दुखी हो सकथव, फिर आप ला दुखी होए के जरूरत नहीं है, यदि आप ना चाहो तो। ऊ जेला पुत्र ह आजाद करे हवय, सचमुच आजाद हवय। आप थोड़किन आगू बढ़व, शमूएल 3 आयत 10 तक। तब यहोवा आ खड़े होइस अउ पहिली नांव पुकारिस, कहिस नांव, "शमूएल, शमूएल, शमूएल।" कहिस, "कहव, काबर कि तोर दास सुनथे।" यहोवा ह शमूएल से कहिस, "सुन, मैं इस्राएल म एक अइसे काम करे ऊपर हवंव, जइसे सब सुने वाले मन ऊपर बड़ सन्नाटा छा जाही। ओ दिन मेंह एली के विरुद्ध उ सबो कुछ पूरा करहूं, जे मेंह ओकर घराना के विजय म कहेंव, ओला शुरू से अंत तक पूरा करहूं, काबर कि मैं त ओला ई कहिके जता चुके हवंव कि मेंह ओ अधर्म के दंड, जेला उ जानथे, हमेशा बर ओकर घर के न्याय करहूं, काबर कि ओकर पुत्र आप स्थापित होय हवय, अऊ ओह ओला नइं रोकिस।" आप देख सकथव, ओ निष्क्रिय हो गे रिहिस, ओकर आत्मा म आलस छा गे रिहिस, कोई बात से निपटेल बंद कर दे रिहिस। ओकर अपन बेटा मन लावत रिहिस बेस्या मन ला मंदिर के अहाते म, अऊ एली ओकर से निपटत नइं रिहिस, ओह बस सुते चल दिस। अऊ एक आप ला उग्र बने रहना चाही। मैं बेशक लोग मन ला सुधारत सुधारत थक गे हूँ। जब कोनो के 100 कर्मचारी होय, त ओला कोनो न कोनो चीज से निपटेल रहल पड़थे हर समय। मैं लोग मन के निराश होय से उब चुके हवं। मैं थक जात हूँ लोग मन द्वारा सच सच ना कहे से, थक जात हूँ लोग मन के कुछ होय के दावा करके कुछ अऊ निकले से। फिर मैं ओ मुकाम में नहीं पहुँचना चाहत हूँ, जहाँ मैं कोनो ऊपर विश्वास ना करंव और मैं बुरा रुख बनाए से इनकार करत हूँ, काबर के दुनिया में अच्छाई पाप ले कहीं ज्यादा हवय। समस्या ये हवय कि हमन केवल पाप के बारे में सुनथन। काश एक बने खबर के चैनल होतिस। कतेक विस्मयकारी होही, का आप समझथव? हर चीज, शैतान ह सांसारिक व्यवस्था के परमेश्वर हवय, अऊ ई समय हर चीज के मकसद हवय सब ला नीचू खींचना अऊ आप मन के जीवन चूस लेना। इससे का हासिल होही? का हासिल होही? कोनो ऊपर विश्वास नहीं कर सकथव। आप ला ई रुख संग लड़े ल होही। कोनो अउर ले जादा आप ला कष्ट होए वाले हवय, अऊ परमेश्वर घलोक बड़ निराश होही। मैं बतान चाहत हंव कि मैं जानथों परमेश्वर ला एकर जरूरत नइ हवे कि कोनो और ऊपर तरस खाए, फेर मोला परमेश्वर ऊपर तरस आथे। मैं हर समय ओकर से कोनो अऊ के मूर्खता बर क्षमा मांगत रहिथों। मोला बड़ा अफसोस हवय। प्रभु, मैं शर्मिंदा हवंव कि आप ला ई सब सहे ल करे ल पड़थे। जब ओह अतका बने हवय, ओह हमर बर अतेक कुछु करे हवय अऊ भविष्य के अविस्मरणीय संभावना हवय, अऊ आज दुनिया में काय काय चलत हे, हैं? खैर, शमूएल ला परमेश्वर बलात रिहिस एली के स्थान ले बर, काबर कि परमेश्वर ला एक ताजा विश्वास वाले व्यक्ति चाहिए रिहिस। का आप मन सुनथव मोला? परमेश्वर ला एक ताजा विश्वास वाला व्यक्ति चाहिए। जब लोग मन के उमर बढ़थे, ओमन अपन जिम्मेदारी आगू पीढ़ी ला सौंपथे, ई बने हवय अऊ ओकर विरासत के एक हिस्सा हवय। फेर सुरता रखव, मैं अपन जिम्मेदारी कोनो ला नइ सौंपथों, जब तक एक भी चिंगारी बाकी होही मोर में, एक भी चिंगारी। आमीन। मैं दूसर लोग मन ला तैयार करहूं। हमन ला ये भावना से संघर्ष करे ल पड़थे, भाई, मैं अब बूढ़ा हो गे हूँ। आपके एकर ऊपर ध्यान रहथे। यदि आप 20 के हवय त नहीं समझहूं। यदि आप 40, 50, 60 के या 65 के हव, अब मैं सोचथों, 3.5 साल में मैं 70 के हो जाहूं। मोला अइसे नहीं सोचे ल चाही, बल्कि अइसे, सही खाथों, बने दिखथों, बने महसूस करों, शांत हों, वर्जिश करथों। प्रभु के महिमा। शमूएल ला डर, एली बूढ़ा हो गिस, ऊ उकता गे रिहिस, ओहा ऊ समय लेटे रिहिस, अऊ ओला बाहिर होना रिहिस। दाऊद के मुश्किल म पड़े के का कारण रिहिस? साल के ऊ समय जब राजा युद्ध बर जात रिहिस, दाऊद घर म रिहिस, अऊ ई उही रात रिहिस जब उहा बतसीबा ला छत ऊपर देखिस। यदि ओ उहाँ होतिस, जिहाँ ओला होना चाहिए रिहिस, राजा जइसे युद्ध बर गए रिहिस, उहा मुश्किल म नइं पड़ना रिहिस। ठीक कहेंव ना? मोर आज गिरजा जाए के इच्छा नइं हवय। सुरता रखो, ओला आपके उहाँ होए के अतेक जरूरत नइं, जतेक आप ला हवय। अइसे बर्ताव झन करो, मानो उहाँ जाके कोनो ऊपर एहसान करथव। परमेसर एक घांव मोर से कहिस, "ते अइसे बर्ताव करना बंद कर कि ते बाइबल पढ़ के मोर ऊपर एहसान करथव, मैं पहिली ले जानथंव, ते अपन बर पढ़।" फेर हमन सोचथन, "मोला पुरस्कार मिले ल चाही, आज मैं ह तीन अध्याय पढ़े हंव।" आज इहाँ बइठे कोनो ला अपन दौड़ समाप्त करे के फैसला करना चाही। मैं उ लोग मन से उब गे हवं, जे सबो कुछ शुरू करथे अउ कुछु समाप्त नइ करथे। मैं आज आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हंव कि हमेशा एक लक्ष्य, एक उद्देश्य रखव, एक सपना होए चाही, जेला आप पूरा होए देखे ल चाहत हव। कतेक घांव हमन पूछथन कि का आपके अपन जीवन बर कोनो योजना हवे? एकर मतलब हवे कि का आपके दिल में कुछ हवे, जेला आप पूरा होत देखे ल चाहत हव? मोला विश्वास है, परमेश्वर हमन ला अइसे बनाए हवे कि हमन लक्ष्य के ओर रुझान होवय, हमन ला हमेशा कुछ प्राप्त करे बर लगे रहना चाहिए। मैं आपसे सवाल पूछथंव, आप अपन बर का आशा रखथव, का चाहत हव? प्रतीक्षा करत समय हतोत्साहित झन होवव, काबर कि हर चीज म समय लगथे। फेर ऊ कुछु चीज ला सुरता करव, जे परमेश्वर ई आप बर अतीत म करे हवय, कुछु चीज ला जे दूसर लोग मन बर हवय, अउ सुरता रखव कि वइसनेच दुबारा घलोक करही। तेकर सेती अपन ऊ सपना ला अपन सामने रखव। मैं 1 मिनट में आप बर समाप्ति के वचन संग दुबारा लौटहूं। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवव। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।